तो जितना भी लड़की मन हावो, सावधान और सतर्क हो जाओ, काबर कि अगर कोनो भी मनखे ह आप मन ला ये कहिथे कि लाली लुगरा दिलाहूं, कान के बाली दिलाहूं और खूबसूरत झुमका तको दिलाहूं, चाट गुपचुप खवाहूं कहिके, त ओखर मन के झांसा में बिल्कुल भी मत आहू संगवारी हो, काबर कि सक्ती जिला ले एक हैरान करे वाला मामला आगू आए हवे, जिहां पर एक 20 साल के लड़की ह अपन घर के किनारे म स्थित एक ठन तालाब म तैरे बर गे रिहिस हवे। अउ इही दौरान बाइक म भुरुम भुरुम करके जो है एक ठन झनकेश्वर चंद्रा नाम के मनखे वहां पहुंच गे अउ ओकर संग में एक झन महिला तको साड़ी वाड़ी पहिन के वहां पहुंचे रिहिस हवे। दोनों झन ह पहिली तो वो लड़की ला बहलाइन फुसलाइस हवे कि तोला कान के बाली दिलाबो, झुमका दिलाबो अउ सक्ती में तोला अच्छा खासा नौकरी भी दिलाबो करके। अउ इही बात के लालच में आके वो लड़की ह ओखर मन के बीच म बैठ के फरार हो गे संगवारी हो। जैसे ही तीनों झन ह पहुंचिस हवे, त ओखर मन के एक झन अउ महिला मित्र रिहिस हवे, जेकर नाम धनकुंवर यादव रिहिस हवे। ओकर घर में जाए के बाद में वहां पर पहुंच गे प्रदीप निराला नाम के एक झन 22 वर्षीय युवक ह। अउ सबसे ज्यादा हैरान करे वाली बात यह हवे संगवारी हो कि दू झन महिला मन ह बाहर में खड़े होके जो है देखत रिहिस हवे कि कोनो आए जाए मत करके। अउ ए तरफ वो 20 साल के लड़की ला दरवाजा बंद करके दू झन आदमी मन, जेमन के नाम हवे प्रदीप निराला अउ झनकेश्वर चंद्रा, ह बारी बारी से वो लड़की के संग में दुष्कर्म करिस हवे। अउ एकर मन के संग देवइया कोनो अउ नहीं, बल्कि दू झन महिला मन रहिस संगवारी हो, जेला आप मन देख सकत हवो कि इही मन हावे, जेमन ह वो लड़की ल पहिली बहलाई फुसलाइस हवे, ओखर बाद में एक झन महिला मित्र के घर में ले जाके बार बार अनाचार करिस हवे। अउ जैसे ही पूरा मामला में कार्रवाई शुरू होइस हवे, त ये आरोपी मन ला गिरफ्तार करे हवे पुलिस, अउ आगे के अब कार्रवाई चलत हवे संगवारी हो। तो आप मन देख सकत हवो, पुरुष तो पुरुष, अब तो महिला मन के ऊपर भी भरोसा करना बहुत मुश्किल हो गया हवे, काबर कि ये दोनों ही औरत मन ऐसे हवे, जेमन ह ओखर मन के संग देवत रहिस हवे, अउ लड़की ल बहला फुसला के जो है इसे ढंग के अनाचार करे हवे। त देख ताक के रहू, सावधान रहू, सतर्क रहू संगवारी हो, कखरो ऊपर भरोसा तो बिल्कुल भी मत करहू।